अमलेश नागेश हा ओमे सिर्फ एक क्रिएशन करे हे और वो एक ऐसे वीडियो बने, वो हर वर्ग ल भाथे। सतीश जैन देखिस, वो खुश होही, मोहित जी देखिस, वो मजा पाही, हम देखेन, यानी ओमे कोई एक कइसे लगत नहीं यार, यार मोर पर प्रहार करत का, ऐसे वाला मामला नहीं है। वो अपन क्रिएशन दिखाए हे और हंसी मजाक में अपन जो भी ओला कहना रहिस, कह दिस, एक बहुत बड़े मैसेज दे हे कि सुकून सब कुछ हासिल करने में नहीं होता। हाँ। मतलब अगर आपके पास सब कुछ आ जाए तब भी शांति, आत्मिक शांति, सुकून आपको नहीं मिलने वाला, चैन नहीं मिलने वाला। वो चीज ला बोले, मतलब वो मैसेज देथे कि भैया मैं सुकून से हूँ, मेरे को क्या मिला क्या नहीं मिला वो बाद की बात, लेकिन मैं सुकून से हूँ। जी। एक अउ मैसेज दे के पहली एंट्री, फिर दूसरी एंट्री जो बोले हे ना, हाँ। तो ओकर से एक लगथे कि अउ एंट्री दिही, तो भी जैसे कोया ओकर पिक्चर है जो ओमे वो काम करत हे, हाँ। अब कोया ला वो कभी न कभी तो लाबेच करही ना। ये अलग बात है कि अब वो खुद के प्रोडक्शन हाउस में बनाही पिक्चर, ऐसे लगथे मोला। हाँ। जो हिसाब से ऐसे माहौल बने, मोला नहीं लगे जाके अभी कोई प्रोड्यूसर के संग वो मिल पाही, मोला नहीं लगे, वो खुद में काम करही लगे, करही, करही काम।